राम राम, जय सेवालाल। तम देख रहे छो वॉइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड छो भिया। जो आज बंजारा समाजेमा देख लो तम, तेलंगाना राष्ट्रमेमा कु विधंगा आपण बंजारा समाजेम डेवलप करनो, बंजारा समाज आंग कु बढ़नो कजो कोनी एक जो कोत्ता कोत्ता नायकुलु, युव नायकुलु मुनाग आरे छ, जो ओरतो पाट आजना आपण उम्मडी महबूबनगर जिल्ला कल्वकुर्ती नियोजकवर्गम मैसीगंडी तांडे नाम मिले छ, जो मैसीगंडी तांडेती जो बीआरएस पार्टीमा, बीआरएस पार्टी वडीती म बंजारा समाजेमेन कतराईको काम करमेले छु कनन मन जो युवा नायकुलु एक भिया फोन करन मरी आपण एक बंजारा समाजेमेन हनुज बेतन बीआरएस पार्टी वडीती जो कोंचम एक वॉइस देवणो कनन भिया कोजन आपण मैसीगंडी लोगु आन वेतानी भिया लोगु बैठे छ, जो भियान पूछन मालूम करला, जो भियार नाम काई छ, जो भिया करमेले जकोन सेवा काई छ, जो बंजारा समाजेमे वासु भिया काई काई करमेले जको हरेक वाते आजन म तमार मुणाग लाऊं कन केरो छो। भिया राम राम। राम राम रवि भिया, आपण गोर समाज सेन राम राम। म प्रवीण कुमार छो रामावत। म मैसीगंडीती बीआरएस पार्टीमा काम कररो छो। గత 5-10 సంవత్సరాలైతే म बीआरएस पार्टीमा काम कररो छो। ఇంతకు ముందు म कांग्रेस पार्टी, यूथ कांग्रेसगा प्रेसिडेंटगा काम कीदो तो। और తర్వాత आपण बंजारा समाजेमे आसु काम करनो केतानी एक उद्देश्यमेती जना 2018मा बीआरएस पार्टी अधिकारमे आये जना बंजारा वासु म बीआरएस पार्टीमा जॉइन हुयो तो। बंजारा समाज वासु काम कररो कन कोतो। जो गळेमा देखतो तो बीआरएस खंडवा घाल मेलो, जो राजकीय वासु कररो छी का, लेदेंटे बंजारा समाज वासु कररो छी का, तू काई वासु काम कररो छी? म बंजारा समाज वासु काम कररो छु। बंजारा समाजेन मुणांग ले जानो रंग तो एक राजकीय वेदिका रेनो केतानी म बीआरएस पार्टीमा जॉइन हुयो छु। बीआरएस पार्टीमा रेतानी आपण लंबाडी वाळे वासु काम करनो केतानी म बीआरएस पार्टीमा जॉइन वे मेलो छु। जो लंबाडी वाळेन काम करनो करन बीआरएस पार्टीमा रो भिया तो। जो बीआरएस पार्टी बंजारा वाळेन काई किदी कन तो वल्लार छे? रवि, अब बीआरएस पार्टी लंबाडी वाळेन काई किदी करन कतो। ई देख अब तंडालेन ग्राम पंचायतीगा करेर। आपण लंबाडी वाळेन रिजर्वेशन 6% रजेन 10% करेर। अजी गिरिजन पाठशाला विस्तरण करेर। अजी पोडु भूमुलेन पट्टा देरो। अजी बंजारा भवनालु एर्पाटु करेर। तंडालेमा आपण मौलिक सदुपायालु एर्पाटु करेना। श्री संत सेवालाल महाराज जयंती ई राष्ट्र अधिकारिक करेना, हाँ। निर्णయించడం किदे छ। अजी रास करमेले छ रवि, चाणा कतो आपण तांडेमा जान पूछसु, आपण तांडे वाळेन, तांडून अजी काई काई किदोच केसीआर। अब छदणो कांग्रेस पार्टी काई कररी छ। जना रजगणो बीआरएस पार्टी प्रभुत्वमे रजना काई किदे छ को। एक बारी तू तांडे, हर तांडो फररो छी काई। एक बारी हर तांडेमा जान तू पूछ एक सार तोन मालूम वच। जो अब तम केलाय जकोन देखन भिया वास्तवंगा पोडु पट्टालु कावच्चु, सेवालालेन राष्ट्र दिनंगा प्रकटिंचेर कावच्चु, हनुद वेतानी रिजर्वेशन कावच्चु, बीआरएस पार्टी किदी कन तम केरे छो। जो 2.5-3 संवत्सरालु लेगी इंदिरम्मा राज्यम, कांग्रेस प्रभुत्वम, रेवंत अन्ना राज्यम कन केरे छे पछ। कांग्रेस 3 संवत्सरालुमा काई वी कोनी बंजारा समाजेन? कुणसी वी कोनी भिया। अबे तुनी पोडु पट्टाल भूमि केसीआर दिनो जकोणोच। अजे काई अब इंदिरम्मा इल्लु कन देरे छ, ऊ केसीआर बांधो जकोणोच। अब टांडूमा घर देरे छ, 5 लाख रुपया देरे छ, लारे 10 लाख रुपया काई को, रैतुल काई को, आपण लंबाडी वाळेन देरो तो भी 10 लाख रुपया, 15 लाख रुपया बाकी लातानी घर बांध देरे छ। ऊ बाकी काई कांग्रेस पार्टी पेटी छ, 5 लाख रुपया दतो, वेजास का घर बांधेरो। 5 लाख रुपयामा कुणसो घर बांधे छ? बंदेनी। गुरुकुल पाठशालाले। गुरुकुल पाठशालामा देखतो छुतराना कनीसम काई को आचो चावल, सन्ना बिय्यम कन केरे वो। सन्ना बिय्यम से पुरुगुल कसे ना होता? से पुरुगुलेर दड़ा घाल रे छे। जना गोटा बीआरएस प्रभुत्वम भी वी काई भी आनो? अतरा काई वी कोनी, कुणसी काई वी कोनी। वो घाले जाणो दड़ा भी मंची तीन पुटा घाले। मंचीगा काई को, मंची प्रोग्राम करते हैं। अजी मंचीगा वो गुरुकुल पाठशाला केले मंचीगा बढ़ाते हैं, जना काई को आरएस प्रवीण कुमार, जना गुरुकुलालेन संबंधिंचिंदी अधिकारी। अधिकारिका रजना, वो टाइम पर बीआरएस पार्टीती रास काम किदो छे आरएस प्रवीण कुमार। लेदा जन्ना भी सन्ना बिय्यम फर्स्ट इंट्रोड्यूस किदो जनो भी बीआरएस पार्टी। आपण जो इंडियामा हॉस्टलेमा कती घालरे करन कतो, वो आपण तेलंगाणा मा जो सन्ना बिय्यम घालेर केले, मंचिगा पौष्टिकाहारम देर केले, इससे आपण तेलंगाणा मा छ। जो अब जो कांग्रेस पार्टी असल गुरुकुल पाठशाला केले, गवर्नमेंट स्कूल्स केले, पट्टिंचेर भूलगी। असल रेवंत रेड्डी काई कररो छ को वोन मालूम छेंती। कसन कन कतो जो आंग बीआरएस प्रभुत्वम बंजारा समाजेन राज कीदी कन केरे छो, जो प्रजले मा भी वो नम्मकम छ, कांग्रेस पार्टी भी वो तोचिनट्टुगा वो करती जादरी छ। जो अब आपण मुख्यंगा देखलां तो कल्वकुर्ती नियोजकवर्गम, तमार मैसीगंडी गाम छ, जो मैसीगंडी तांडेर वडीती कल्वकुर्ती नियोजकवर्गम, कल्वकुर्ती नियोजकवर्गम मा दादापु 40 नुंची 50 हजार ओट्लु छ। 40 50 हजार ओट्लु छ। जो असल कल्वकुर्ती नियोजकवर्गम असल काई चालरो क्या? कल्वकुर्ती नियोजकवर्गम मा आपण लंबाडी वाळेर 40 नुंची 50 वेల ओट्लु रच। जो पे 40 नुंची 50 वेల मंदी सदगुणो भी ये एक स्टैंड पर छेच। दसे गाम दिस रेड्डी लार जेर, दसे गाम दिस अजेक जाते लार जेर। जो आपण जातेन, आपण वोट घालवा केल तो आपण एमएलए बनच। जो आपण लंबाडी वाळ रेतानी काई कररे छ करन कतो, एर झंडा पकड़लेन चालेरो, वोर झंडा पकड़लेन चालेरो कररे छ। अबे तलक एक आइते कन्ना आइते आपण लंबाडी वाळ से एक ताटी पर आतानी, आपण लंबाडी वाळे, आपण लंबाडी सेवालाल महाराजेर झंडा झुलावा करन कन्ना आइते केलच को, जना 102% आपण एमएलए वच, से आपण से भलतानी, आपण लंबाडी वाळेन एमएलए करनो, आपण जात से कति बिगड़नो नाही। आपण सेवालाल महाराज के मेलो छ, एक जात, एक साथ, एक वात केतानी। जो अब एक वात, एक जात, एक साथ भी, जो आपण बंजारा समाजेन ऐक्यता छे क्यों चो कतम? 100% छे चा। 100% ऐक्यता छे चा आपण जातेन। कसेन करा कतो ये काम पर ये लार, वोर लार, ये लार, फरेरच छा फरन। आपण आमदिन, आपण लार, आपण जाते वासु, आपण नियोजकवर्ग मा रास आमदी काम कररे छ। मंत्री पदवी करन कतो कांग्रेस पार्टी काई को अधिकार मा आयजेन 3 वर्ष दाड़ो वेगी छ। 3 वर्षे मा आपण लंबाडी बेट बेटान एकाइन तो भी मंत्री पदवी दिनेच का? हमार बीआरएस पार्टी प्रभुत्व मा रजना जो डे वन ती भी आपण लंबाडी वाळेन सत्यवती राठोड भी मंत्री पदवी दिने, लास्ट तलक भी मंत्री पदवी कीदी मैडम बाई। अबे तुणी मात्रम कांग्रेस पार्टी आपण लंबाडी वाळेन कनीसम तेलंगाणा मा लंबाडी वाळ छ केतानी भी गुर्तिंचरे कोनी। एक मंत्री पदवी देना कसेना तो आलोचना कररे छ। अबे तुणी मात्रम रेड्लू मात्रम सात आठ जना मंत्रुल छ। आपण लंबाडी वाळेन एक मंत्री पदवी देना कसेना लार मुणांग वेरे छ। कर रवि भैया। जो अब आपण कांग्रेस पार्टी परंगा देखलां तो भैया रास वरकू करे छो, आंग बीआरएस प्रभुत्वम रजना भी विमर्शलु, अबे ताने कांग्रेस पार्टी आई जना भी मंत्री पदवी दिने कोनी आवकन केरे छो। प्रजल भी आवच कन केरे छो भैया। जो अजे कन्ना दा भैया, अजे कन्ना दा, अजे कन्ना दा कम पुत्रो चुमा। जो अब 2.5 वरस दाड़ो छ, 2.5 वरस दाड़े मा छो, अजे आधो वरस काढना का तो भी ओड़ो इलेक्शन हड़ावड़ी कन। जना कुणसो मंत्री काई पद काम करे छ, ना कुणसो मंत्री कुणसो जाते असो पण मंत्री काई काम करिए। अबे 1.5 वर्ष मा भी कुणसो एक दतो, कुणसो एक नानकी काम तो करिए काई, एक मोटो काम तो करिए काई। तो आता तमार चदुकोन प्रेजेंट कल्वकुर्ती मा भ्या, तो अतर एमएलए, अतर नायकुल गुरिंची वाते करला। मुख्यंगा कल्वकुर्ती नियोजकवर्गम मा कांग्रेस पार्टी पालना कू छ भ्या, परिपालना? कांग्रेस पार्टी पालना काई छ, अंत अंत मात्र वो मातो फोड़ले रे छ। ई कतेर प्रभुत्वम छ, ई अब जो नारायण रेड्डी हमार एमएलए छ, नारायण रेड्डी हमार बीआरएस पार्टी ती एमएलए कंटेस्ट करतानी काई को, कांग्रेस मा जान कंटेस्ट करतानी जीत मेलो छ। वो मातो फोड़ले रो छ अब। म कसेन कांग्रेस पार्टी मा आतानी कुणसी काम छे, धाम छे, चाहिए मा काई जस्ट काई को पेनली लेना, पेरट लेना, चावू ना, येना ओन फरेन जो एमएलए पदवी कररे छ। अजी काई वासेन कोनी कररे, कुणसी काम कोनी कररे, कुणसी अभिवृद्धि कोनी कररे। अबे तलक कुणसी अभिवृद्धि कोनी वी। जो कल्वकुर्ती नियोजकवर्गम मा छ, जो आपण बंजारा समाज तमार वड़ती एक बात काई कूचो भैया? हनु आपण बंजारा, पूरो बंजारा, तेलंगाना राष्ट्र मा छ जो कोन पूरो बंजारा समाज मा तमार वड़ती एक बात काई कूचो? अब काई छ रवि भैया करंग तो, जो आपण तेलंगाना मोत्तमे मा आपणेर ओटे से भलतानी 40 लक्षल पైచిలుకు छ ओटे। हाँ, हाँ। तो आपण केला केल तो आपण सीएम बने सारू, आपण प्रभुत्वम एर्पाट करे सारू। फरन आपण लंबाडी वाळ एक ताटी पर छे जेर आसु, 6% छ जकोणो रेड्लू मात्रम आ सीएम when छ, 42 एमएलए वो छ। ई कसें करंग केची, कतो आपण लंबाडी वाळ एक ताटी पर छे जेर आसु, वो रेड्लू आपणेन उंदुर गुप्पट्ल मा घाले तानी, आपणेन काई को आपणेर वोट से वो घालले ताणी काई को, आज वो सीएम वेरे छ, वो मंत्रुल वेरे छ। आपण लंबाड़ी वाळेन आज कम से कम एक मंत्री पदवी देन भी छे चा। एक युवा नायकुडु, जो अबे लुगु कत्ती एरकन जान, ओरकन जान, मन एक पदवी द, मन एक द कनन केनी कोकोनी जोकन एक नायकुडु, जो म समाजे वासु मुणा गावचु, समाजे वासु काम करूचु, मुख्यंगा कल्वकुर्ती ఒకవేళ డీలిమిటేషన్ होतो, आमनगल నియోజకవర్గమే वासु जो काम करूचु, कसन कतो నాయకులు యువత మాతి బారావకన్ కాంచా। जो आपण देख रे छा, आज एक కొత్త నాయకుడు తెలంగాణ రాష్ట్రమేन म పరిచయం कररोचु तमेना, जो रमावत प्रवीण कुमार नायक, जो मैसीगंडी ती छ, जो आज तम बिहार मनेर वाते तम सामळे छो, जो कु విధంగా ప్రశ్నలు జవాబులు कु విధంగా आयच को देखो छो, तो जो बीआरएस पार्टी काई काई करमेली छ कोई कोच, हनुद वेतानी कांग्रेस पार्टी काई किदी कोनी कन कोच, कोन भी कोच, केवड़ी जाओ तो बंजारा समाज वासु, एक ऐक्यता वासु म मुणागरूचु, म मुणागरेन तमार तो पार्ट आवचु। जो कुणसी समस्या रखेला, वो समस्यान म मुणाग लान कुचु कनन भी भिया त्राइको क्लैरिटी गा कोच। जो भियान भी आपणे సహాయ సహకారాలు भी रच। ఒకవేళ సవార డీలిమిటేషన్ వేన్ भिया सवार మంచి పొజిషన్, మంచి అవకాశం आवतो, మంచిగా भिया लार रेन उन कु విధంగా करनु कजोकन भी म कुचु। हनु तेलंगाणा राष्ट्रमे मा मुख्यंगा युवत मुणाग आन राजकीयाले मा भी मुणाग जावनु कन केतो यो। सेना राम राम, जय सेवालाल।